पाठ पढ़ारे ध्यान दियो बंधुगण। मूर्ख रहिले तुमको तुम परिवार एवं तुम स्वामी मध्य तुमको सम्मान देबे नाही, हेले सांग माने तुम पुओ ही तुमर साहाय्य करिबो। मोर नाम सुनेली एवं मते 40 वर्ष हेउछि। मोर पुओ राजू सहर ठारे रहिकी पाठ पढ़ुथिला। पुओ को 20 वर्ष हेउछि। पुओ मो स्वामी परी मोटा एवं सबल। मो स्वामी मते मोबाइल चलाइबा पई देउ नथिले। गोटे दिन मु स्वामी को कहिली, अरे स्वामी मो पुओ को टिके कॉल करि दियंतु, मु टिके कथा लागिबी। स्वामी कहिले, मो पुओ पाखरे तोर की काम? मु कहिली, अरे स्वामी एबे खरा छुट्टी हेलानी एवं मो पुओ को मु घर को आसीबा पई कहिबी। काहिकी ना सांग माने मो पुओ 5 वर्ष हेलानी घर को आसी नथिला। स्वाम मते मोबाइल देले एवं कहिले, शीघ्र मोबाइल रे कथा हेबु एवं मो पाखकु मोबाइल आनी दबु। मु पुओ को कॉल करिली। राजू मते जानी पारिला नाही। मु पुओ को कहिली, अरे पुओ मु चोर बोउ कहुछि। पुओ कहिला, अरे बोउ नमस्कार करुछि। मु पुओर एही परी भड़ पाइबा देखि कांदिबारे लागिली। पुओ कहिला, बोउ तुमे काहिकी कांदुछ? मु कहिली, अरे पुओ तते देखिबाकू मो आखि तरसी गलानी, तू घर को केभे आसिबु? बोउ मु गतकाली ही घर को जीवर व्यवस्था करुथिली। मु पुओर एही कथा सुनी बहुत खुशी हेली। पुओ कहिला, बोउ मते मध्य बापा एवं तू बहुत मने आसी थाउ। सेतिकी बेळकू मो स्वामी आसिले एवं मोर मोबाइल छड़ाई नेले एवं कहिले, आरे बेधेई केते आउ कॉल रे कथा लागिबु। एही सबु कथा पुओ सुनिला एवं हेलो हेलो करुथिला। हेले स्वामी मोबाइल नेई गले एवं कॉल काटी देले। मु कहिली स्वामी को कहिली, अरे स्वामी काली राजू घर को आसिबो। स्वामी कहिले, आसिले मु कोन करिबी? मु कहिली, अरे आम गोटे बोली पुओ बहुत दिन परे घर को आसुछि, ता पई छेली मास टिके आनिबो। स्वामी रागिले एवं हसिले आउ कहिले, अरे मो पाखरे टंका नाही एवं तुमे माने डाली भात खाइबा लोक, कोन छेली मास खाइबो? तुम पुओ को अंडा खाइबाकू देबो। स्वामी 30 टंका देले एवं अंडा किणिब कहिले। मु स्वामी कथा शुणी बहुत रागिली एवं कहिली, आजि काली तुमर व्यवहार किछि भल हेउनी। विवाह पूर्वरु भल पाइबा सहित सबुदिन चिकेन मटन आणुथिल, एबे आग परी भल पाइबा नाही। स्वामी मो कथा शुणी कहिले, मो मुंड गरम कर नाही, मु मोर काम को नेकी बहुत चिंतारे अछि। एमिति कहिले एवं स्वामी चाली गले। मु खुशी एवं दुखरे थिली। आगामी दिन मु सकाळु सकाळु मंदिर चाली गली। मु जेतिकी बेळकू घर को पहुंची गली, मो पुओ को घरे देखिली। मो पुओ मो पाखकू आसिला एवं मते प्रणाम करिला एवं पुओ मते कहिला, अरे बोउ तू एबे सुखी जाइछु, तोर देह भल अछि ना नाही? मु कहिली, अरे पुओ तू मोर चिंता करिबु नाही, मु भलरे अछि। पुओ कहिला, बोउ मु जानिछि, बापा तते सेही दिन कॉल रे कोन सबु कहुथिले। बोउ तू चिंता करिबु नाही, मु एबे टंका कमाइबारे लागुछि। मु पुओ को कहिली, अरे पुओ खरा हेउछि, घर को जिबा चाले। किछि समय परे मो स्वामी आसिले एवं मोर पुओ को देखि रागुथिले। मु स्वामी को कहिली, अरे तुमर कोन होइछि? मो पुओ प्रति एते राग काहिकी? स्वामी कहिले, तो पुओ पाठ पढ़ा छाड़िकी झियो सहित कथा लागुछि। एमिति कहिले एवं स्वामी बाहर को चाली गले। मु पुओ पाखकू आसिली एवं कहिली, अरे पुओ तोर कोन दरकार, मु साहाय्य करिबी, हेले तू टिके भलरे पाठ पढ़िबु। पुओ कहिला, बोउ तू मते पाठ पढ़ा कथा कहिबु नाही। मु पुओ को कहिली, अरे पुओ तू काहिकी झियो मानंक सहित कथा लागुछु। राजू कहिला, बोउ तू बुझिबाकू चेष्टा करे, सेही झियो माने आम सांग एवं आमे एकाठी पाठ पढ़ारे साहाय्य होइथाउ। मु कहिली, ठीक अछि बेटा, मु जानिछि, तू मोर गोटे बोली पुओ, तो आखिरे मु दुनिया देखुछि। राजू कहिला, बोउ तो पई मिठा आनिछि। मु राजू आनिथिबा मिठा खाइली एवं राजू को कहिली, अरे पुओ तो पाखरे टंका केउथु आसिला? बोउ मु सेही सहर ठारे छोट पिला मानंकु पाठ पढ़ारे साहाय्य करे एवं सेमाने मते टंका दियंती। मु पुओ को कहिली, अरे पुओ तू काहिकी झियो मानंक सहित कथा लागुछु। राजू कहिला, बोउ तू बुझिबाकू चेष्टा करे, सेही झियो माने आम सांग एवं आमे एकाठी पाठ पढ़ारे साहाय्य होइथाउ। मु कहिली, ठीक अछि बेटा, मु जानिछि, तू मोर गोटे बोली पुओ, तो आखिरे मु दुनिया देखुछि। राजू कहिला, बोउ तो पई मिठा आनिछि। मु राजू आनिथिबा मिठा खाइली एवं राजू को कहिली, अरे पुओ तो पाखरे टंका केउथु आसिला? बोउ मु सेही सहर ठारे छोट पिला मानंकु पाठ पढ़ारे साहाय्य करे एवं सेमाने मते टंका दियंती। पुओ कहिला, बोउ मते भोक लागुछि,
କିଛି ଖାଇବା ପାଇଁ ଦିଅ। ମୁଁ କହିଲି ତୁ ଏଠି ବିଶ୍ରାମ ନେଉଥା, ମୁଁ ତୋ ପାଇଁ ଖାଇବା ବନାଉଛି। ମୁଁ ଏମିତି କହିଲି ଏବଂ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପାଖକୁ ଚାଲିଗଲି ଏବଂ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ କହିଲି, ଆରେ ସ୍ୱାମୀ, ମୋ ପୁଅ ରାଜୁ ବହୁତ ଦିନ ପରେ ଘରକୁ ଆସିଛି, ତା ପାଇଁ ଚିକେନ ଟିକେ ଆଣିଦବ ଯାଉନ୍। ସ୍ୱାମୀ ରାଗରେ ମତେ କହିଲେ, ଆରେ କେତେ ଥର କହିବି ମୋ ପାଖରେ ଟଙ୍କା ନାହିଁ। ମୁଁ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଏହିପରି କଥା ଶୁଣି ଦୁଃଖରେ ମୋ ପୁଅ ପାଇଁ ଅଣ୍ଡା ରୋଷେଇ କରିଲି ଏବଂ ପୁଅକୁ ଖାଇବା ପାଇଁ ଡାକିଲି ଏବଂ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଖାଇବା ପାଇଁ ଡାକି ଗଳି। ହେଲେ ସ୍ୱାମୀ ତାଙ୍କ ବ୍ୟାଗରେ ପୋଷାକ ପୁରାଉଥିଲେ। ମୁଁ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ କହିଲି, ଆରେ ସ୍ୱାମୀ, ତୁମେ କୁଆଡେ ଯାଉଛ? ସ୍ୱାମୀ କହିଲେ, ମୁଁ ସହରକୁ ଟଙ୍କା କମାଇ ଯାଉଛି। ମୁଁ ଏଠି ଗରିବ ମଣିଷ ପରି ରହିପାରିବି ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି, ଆରେ ସ୍ୱାମୀ, ତୁମେ ଯଦି ଚାଲିଯିବ, ମୁଁ କାହା ପାଖରେ ରହିବି ଏବଂ ଏକାକୀ କେମିତି କରିବି? ସ୍ୱାମୀ କହିଲେ, ମତେ ଟଙ୍କାର ବହୁତ ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ତୁମେ ମା ପୁଅ ଖୁସିରେ ରହିବ, ମୁଁ ଯାଉଛି। ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ମୁଁ ରୋକି ପାରିଲି ନାହିଁ। ସ୍ୱାମୀ ଖୁସିରେ ଚାଲିଗଲେ। ମୁଁ ମୁଣ୍ଡରେ ହାତ ଦେଲି ଏବଂ ବସିଲି। ପୁଅ ମୋ ପାଖକୁ ଆସିଲା ଏବଂ କହିଲା, ବୋଉ, ତୋ ପାଖରେ ଏବେ ମୁଁ ଅଛି। ମୁଁ କହିଲି, ଆରେ ପୁଅ, ତୁ ମଧ୍ୟ କିଛି ଦିନ ପରେ ମତେ ଛାଡିକି ଚାଲିଯିବୁ। ମୁଁ ଏକାକୀ କଣ କରିବି? ପୁଅ କହିଲା, ବୋଉ, ତୁ ଏତେ ଚିନ୍ତା କାହିଁକି କରୁଛୁ? ମୁଁ ତୋ ସହିତ ଅଛି ଏବଂ ମୁଁ ଛୋଟ ଛୁଆ ନୁହେଁ। ମୁଁ ତୋର ଯତ୍ନ ରଖିପାରିବି। ବୋଉ, ମୁଁ ଶୀଘ୍ର ଗୋଟେ ଚାକିରି କରିବି, ତାପରେ ତୁ ଆଉ ଦୁଃଖରେ ରହିବୁ ନାହିଁ। ବୋଉ କାନ୍ଦିଲା। ଆରେ ପୁଅ, ସ୍ୱାମୀ ଏବେ ଆଗ ପରି ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି। ମୋ ସହିତ ସବୁବେଳେ ରାଗରେ କଥା ଲାଗୁଛନ୍ତି। ହେଲେ ତୁ ମତେ ଏତେ ନିଜର ଭାବୁଛୁ, ଏହି ସବୁ ମତେ ବହୁତ ଖୁସି ଦେଉଛି। ପୁଅ କହିଲା, ଆରେ ବୋଉ, ତୁ ପାଗଳ ପରିକା କାହିଁକି ସବୁ କଥା ବାର୍ତ୍ତା କରୁଛୁ? ମୁଁ ତୁମକୁ ସାହାଯ୍ୟ ନ କଲେ ଆଉ କିଏ ତୁମର ଦୁଃଖ ବୁଝିବ? କିଛି ସମୟ ପରେ ମୁଁ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ କଲ୍ କରିଲି, ହେଲେ ସ୍ୱାମୀ କଲ୍ ଉଠାଇଲେ ନାହିଁ। ମୁଁ ପୁଅକୁ କହିଲି, ଆରେ ପୁଅ, ଆଜି ତୁ କଣ ଖାଇବୁ? ତୋ ପାଇଁ ଆଜି ଭଲ ରୋଷେଇ କରିବି। ରାଜୁ କହିଲା, ବୋଉ, ତୁମେ ଯାହା ରୋଷେଇ କରିବ ମୁଁ ଖାଇବି। ତୁମ ହାତର ରୋଷେଇ ମତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ। ମୁଁ ପୁଅ ପାଇଁ ରୋଷେଇ କରିଲି। ପୁଅ ଖାଇଲା ଏବଂ ବହୁତ ଖୁସି ହେଲା। ଆଗାମୀ ଦିନ ଆମ ଘରକୁ ଗୋଟେ ଲେଟର ଆସିଲା। ସେହି ଲେଟର ମୋ ପୁଅର ଥିଲା। ସେଠାରେ ଲେଖା ଥିଲା, ତୁମର ଚାକିରି ହୋଇଯାଇଛି ଏବଂ ତୁମକୁ ଆସନ୍ତାକାଲି ହିଁ ଆମ ସ୍କୁଲକୁ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋ ପୁଅ ଶିକ୍ଷକ ଚାକିରି ପାଇକି ବହୁତ ଖୁସି ହେଉଥିଲା। ମୁଁ ମଧ୍ୟ ଖୁସି ଥିଲି। ହେଲେ ମତେ ଡର ଥିଲା ମୋ ପୁଅ ମଧ୍ୟ ମତେ ଏବେ ଭୁଲିଯିବ। ହେଲେ ମୋ ପୁଅ ମତେ କହିଲା, ବୋଉ, ତୁ ମୋ ସହିତ ରହିବୁ। ମୁଁ ପାଠ ପଢାଇ ଯିବି ଏବଂ ତୁ ଘରେ ରହି ରୋଷେଇ କରିବୁ। ମୁଁ ପୁଅକୁ କହିଲି, ଠିକ୍ ଅଛି ପୁଅ। ଆଗାମୀ ଦିନରେ ମୁଁ ଏବଂ ରାଜୁ ସେହି ସ୍କୁଲକୁ ଚାଲିଗଲୁ ଏବଂ ସେଠାରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଘର ନେଲୁ ଏବଂ ମୁଁ ଏବଂ ପୁଅ ରହିଲୁ। ଏମିତି କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ପୁଅ ପାଖକୁ ଟଙ୍କା ଆସିଲା। ପୁଅ ମୋ ପାଇଁ ଭଲ ଭଲ ଡ୍ରେସ୍ କିଣିଦେଲା ଏବଂ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଥିଲି। ହେଲେ ଗୋଟେ ଦିନ ଏମିତି କିଛି ଘଟିଯିବ ବୋଲି ମୁଁ ଜାଣିନଥିଲି। ଗୋଟେ ଦିନ ମୋ ପୁଅ ମତେ କହିଲା, ବୋଉ, ମୁଁ ଗୋଟେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛି ଏବଂ ସେହି ଝିଅ ମଧ୍ୟ ଚାକିରି କରୁଛି। ଆମେ ଦୁଇ ଜଣ ବିବାହ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ। ମୁଁ ପୁଅକୁ କହିଲି, ଆରେ ପୁଅ, ତୋ ବାପା ଆସନ୍ତୁ, ତାପରେ ତୋର ବିବାହ କରିଦେବୁ। ରାଜୁ କହିଲା, ବେଧେଇ, ତୁ ଅଧିକ କଥା କହୁଛୁ। ଏବେ ସେହି ବୁଢା ଘରକୁ କେବେ ଆସିବ ଏବଂ ମୁଁ କେବେ ବିବାହ କରିବି? ମୁଁ ପୁଅକୁ ବୁଝାଇଲି, ଆରେ ପୁଅ, ବିବାହ କରିବୁ, ହେଲେ ଏତେ ଛାନିଆ କାହିଁକି ହେଉଛୁ? ପୁଅ ରାଗିଲା ଏବଂ ଚାଲିଗଲା। ହେଲେ ସାଙ୍ଗମାନେ, ଗୋଟେ ଦିନ ପୁଅ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମୋ ପାଖକୁ ଆସିଲା ଏବଂ କହିଲା, ବୋଉ, ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା। ସେହି ଝିଅ ଭଲ ନୁହେଁ। ସେ ମୋ ସହିତ ଟାଇମ୍ ପାସ୍ କରୁଥିଲା। ପୁଅ କହିଲା, ବୋଉ, ମୁଁ ସେହି ଝିଅ ପାଇଁ ତତେ ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଛି, ମତେ କ୍ଷମା କରି ଦବୁ। ମୁଁ କହିଲି, ଆରେ ପୁଅ, କିଛି କଥା ନାହିଁ। ଏମିତି କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ପୁଅର ବଡ ହେଇଗଲା ଏବଂ ପୁଅ ମଧ୍ୟ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପରି ରାଗ ହେଇଥାଏ। ଆପଣ ତ ଜାଣିଥିବ ସାଙ୍ଗମାନେ, ଯେମିତି ଲୋକମାନେ ବଡ ହୁଅନ୍ତି ତାଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା ସବୁ ବଦଳିଯାଏ। ସେମିତି ସାଙ୍ଗମାନେ ମୋ ପୁଅ ମଧ୍ୟ ବଦଳିଗଲା। ଗୋଟେ ଦିନ ପୁଅ ରାତିରେ ଆସିଲା। ମୁଁ କହିଲି, ଆରେ ପୁଅ, ଏତେ ବିଳମ୍ବ କେମିତି ହେଲା? ପୁଅ କହିଲା, ବେଧେଇ, ତୁ ଚୁପ ରହିଯା। ପୁଅ ସଲ ଏବଂ ଖାଇବାକୁ ଦେ। ପୁଅ ଖାଇଲା ଏବଂ ଶୋଇପଡ଼ିଲା। ଆଗାମୀ ଦିନ ମୋ ସ୍ୱାମୀ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମତେ ନେବା ପାଇଁ ଆସିଲେ ଏବଂ କହିଲେ, ସୁନେଲି, ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା। ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଛି। ଏବେ ଚାଲ ଆମେ ଆମ ଘରକୁ ଚାଲିଯିବା। ସ୍ୱାମୀଙ୍କ କଥା ଶୁଣି ମୁଁ କାନ୍ଦି ପକାଇଲି ଏବଂ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସହିତ ଘରକୁ ଆସିଲି। ମୋ ପୁଅ ମଧ୍ୟ ମୋ ସହିତ ଆସିଲା ଏବଂ ଆମେ ଖୁସିରେ ରହିଲୁ। ପୁଅର ଚାକିରି ଗିହା ଭଲ ଚାଲିଲା। ପଚ ପଚ ସଲୁ ସଲୁ